ॐ श्रीपरमात्मने नमः श्रीज्ञानेश्वरी अथ दशमोऽध्यायः श्रीगणेशाय नमः नमो विशदबोधविदग्धा विद्यारविन्दप्रबोधा पराप्रमेयप्रमदा विलास्या नमो संसारतमसूर्या अप्रतिमपरमवीर्य तरुणतरतूर्या लालनलीला नमो जगदखिलपालन मङ्गलमणि निधान स्वजनवनचन्दन आराध्यलिङ्ग नमो चतुरचित्तचकोरचन्द्रा आत्मानुभवनरेन्द्रा श्रुतिसारसमुद्रा मन्मथ मन्मथा नमो भजन भाजन भवे भकुम्भञ्जन विश्वद्भव भुवन श्री गुर पुंडलि कारदार हरिविठल श्री ज्ञानदेव तुकार पंडरीनाथ भगवान की जय मऊली ज्ञानेश्वर महाराज की जय जगद्गुरु तुकार महाराज की जय जोग महाराज की जय